आखिर एक दिन देखनी लिखल भिखारी ठाकुर के नाटक, तो ये हमारा खुल गई दिमाग के फाटक। नमस्कार और प्रणाम बा सभे भोजपुरिया दर्शक के। आज हमारी सौभाग्य बा कि हम पहुंचल बानी व्यास शिरोमणि श्री सुखनंदन यादव जी के पास में। हमनी के एजी बैठल बानी सही बहुत सौभाग्य के चीज बाटे। आ सौभाग्य के बात ई भी बा कि हमरा हाथ में रहुआ सबे एगो रामायण देख रहल बानी, जौन रामायण के रचनाकार हमार व्यास जी बानी, सुखनंदन व्यास जी। ए रामायण के नाम बा श्री सरस रामायण भोजपुरी में। अब हमरा जहाँ तक ले अंदाजा बा कि भोजपुरी में रामायण लिखे वाला यहाँ के पहिलका ही शख्स होके जौन की भोजपुरी में यहाँ के रामायण के रचना कइले बानी। रउआ देख सकतानी, बड़ा मान ली कि मोटा लंबा चौड़ा ई एकदम ग्रंथ बाटे। यही विषय पर हमनी के फिलहाल बात कइल जाई ए रामायण लिखला के विषय पर। ओकरा बाद से हमनी के जौन दूसर का वीडियो आई, हालांकि हो सकता वीडियो कहीं 2-3 पार्ट में हो जाओ, लंबा हुई तो 2-3 पार्ट में हो जाई। हमनी के यहाँ के जौन जीवन बा वो विषय में भी बातचीत कइल जाई। ऐसे कि यहाँ के एगो भोजपुरी के धरोहर बानी, धरोहर के हमनी के ई कर्तव्य बा कि ये धरोहर के हमनी के कहीं ना कहीं संजो के रखल जाओ। यहाँ के जौन कीर्ति दे गइल बानी, ये कीर्ति के भी हमनी के संजो के रखल जाओ। व्यास जी, सबसे पहले तो स्वागत। हई रामायण के रउआ रचना कइले बानी, का रउआ मन में विचार आयल कि रामायण के रचना कइनी रउआ? ऐसे तो हमारा मन में ई ना रहे जी, लेकिन जब कहीं हम कीर्तन गावे जाई जी, वहाँ औध बिहारी नेता के मंत्री जी के जब न्योता वो जो होखे वहाँ का जाई जी, औध बिहारी चौधरी। औध बिहारी चौधरी, तो हमारा कीर्तन के वहाँ का बड़ा पसंद करे। अच्छा, तो कहीं कि जब प्रोग्राम मतलब सुखन जी के प्रोग्राम तो सुने के पड़ी, तो कुछ देर सुनी। अच्छा, सुन के हमरा के सुझाव दी जे तारा बराबर केहू नहीं जानत, कुछ लिख दो, लिख दो जे तार यादगारी रही। तो वहाँ का तो 2000 के पहले से हमरा के कहीं जहाँ भेटाई 2 महीना 4 महीना पर भेंट हो जाओ, जी, जी, अरे लिख दो कुछ बारिश हमने के कुछ छपा जाई। तो भाई हम अपना मन में सोची जो हम भोजपुरी बोले वाला कम पढ़ल लिखल और कुछ और लिखे तो लोग का पढ़ी। एंगे सुनते सुनते हमारा 2002-3 जब हो गई, जी, तो कहीं पुरस्कार में छपरा की ओर गाओ तो भिखारी ठाकुर के एगो किताब मिलल। अच्छा, तो हम पढ़नी है कहनी कि भिखारी ठाकुर नाटक करे वाला, नाच करे वाला, और उनकर किताब लिखा गई बा, इतना नामी बड़े और लोग इतना अथी करता। वो हमरो ले कम पढ़ल लिखल रहे, पढ़ले लिखले ना लिखल ही ना रहे, पढ़ल ही ना रहे। तो यही हम लिख देव तो हो सकेला। तो वह औध बिहारी चौधरी के कुछ अथी प्रेरणा भइल आ उनकर किताबवा देखनी बस हमरो मन में। तो उनमें किताबवा में हम लिखल हूँ बनी अपना परिचय में जी, कि औध बिहारी चौधरी बार बार कहस बाकी चित नहीं चढ़ी कि हमरा ऐसा मूर्ख के लिखल के किताब पढ़ी। बाकी एक दिन देखनी लिखल भिखारी ठाकुर के नाटक, तो ये हमारा खुल गई दिमाग के फाटक कि जब कोई नाटक लिखे वाला इतना भोजपुरी के प्रसिद्ध हो गई बड़ा, तो हम कोशिश करे लगनी, लिखे लगनी। तो गृह जंजाल बुद्धि मोटी, घर के जंजाल बढ़ले बा आ जाति के वही मोटी बुद्धि बढ़ले बा। गृह जंजाल बुद्धि मोटी या गावल बजावल रोजी रोटी, गावले बजावले से रोजी रोटी चले। एक दिन गाई तो 2 दिन सूती, हम मिजाज ठीक होखे तो ही लिखी। ओहि दिने लिखी जहिया मन होखे शीतल, आ लिखते लिखते 9 बरिस बीतल। के रचना में रहू टाइम 9 साल लग गए। हाँ, 9 साल लग ओकरा बाद से रुआ कुछ छपवावे वगैरह के भी कोशिश? हाँ, 9 साल छपवावे में लगल। तो हमारा बुझाता कि 17 में पूरा भइल। अच्छा। 24 में छपाइल। इतना दिन छपवाहू में अंदाज ना रहे कहाँ छपाई, केंग छपाई, एक प्रिंट्स निकाले में देरी हो गई, ओकर करेक्शन करे में देरी भइल। हेंगा करते करते
7 साल 8 साल एहू में लग गई। हम्म, अब ये 24 में जाके पूरी छपाइल कहाँ छपाई? छपाइल हमरा भाई ले गए, कोशिश कैले दिल्ली छपवावे के, बाकी वहाँ के लोग कहल जे भोजपुरी में बा, हमनी से ना छपाई जे भोजपुरी जानत हो। जी तो गोरखपुर गीता प्रेस में गनी सन, तो उ लोग कहल जे हमनी के पहले से जितना छापी ले सो उतने छापे में हैरान बनी सो, अच्छा नया किताब ना छपी ले। वही लोग से पूछाई तो बतलाओ लो जे कॉमल एक्सप्लोर बा दुर्गा बाड़ी में गोरखेपुर, ओजू ले गनी सन तो तैयार हो गए लोग और वह लोग छापल लोग। ई एमे टोटल कोगो कांड बा? जैसे मान ली कि वाल्मीकि रामायण बा या तुलसी रामचरितमानस बाटे, ओमे कुल अलग अलग कांड बा, तो एहू में कांड के हाँ, कांड एहू में बा। जी हम बाल कांड ना लिख के जौर कांड लिखले बने। अच्छा जौर का काला भोजपुरी जौर हो गई, हाँ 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 जौर पुलैन ना कहल हाँ, जाए, जौर हाँ, से जौर। पुलैन ले। हाँ तो हम भोजपुरी जब लिखले बनी तो ढेर माने भोजपुरी के प्रयोग कैले बनी। जी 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 तो जौर कांड में राम जी के धरती पर आवे के जितना कारण बा, अच्छा कथा शुरू होखे के जितना कारण बा, शिव जी पार्वती जी से कहले बड़े तो पहले शिव सती के बियाह भइल बा, ओकरा बाद शिव दुर्गा जी पार्वती के बियाह भइल बा। तब पार्वती जी पूछले बड़ी राम जी के बारे में, तुलसीदास जी यहीं के लिखले बनी। आ वाल्मीकि जी जो लिखले बड़े निषाद वाला या क्रोच पक्षी वाला, वही जी से शुरू करके इहो मिला के आ राम जी के जन्म के कारण, हनुमान जी के जन्म के कारण पूरा हो गई बा, तो एगो जौर कांड हो गई बा। आ अयोध्या नगरी बनावे वाला राजा मनु से लेके 61वां राजा दशरथ जी भइले, जेकर जेकर चरित्र जहाँ जहाँ मिलल बा ले के भरले बनी। तो अयोध्या नाम काहे पड़ल एजू से, आज राम जी के जन्म से लेके बियाह तक, वनवास तक अयोध्या कांड में लिख रहे बनी। सबसे बड़ कांड ही बा अयोध्या कांड। हाँ। जी जी आ राम जी जब जंगल में चल गए बनी, जी भरत जी लौट के अयोध्या में चल गए बड़े, एजू से अरण्य कांड। अच्छा और जंगल में, अरण्य माने जंगल होला, तो अरण्य कांड में जितना घटना घटल बा, जी सीता हरण तक ले। जी जी अब राम जी खोजत जब सुग्रीव के लगे गए बड़े, तो यहाँ से किष्किंधा कांड। जी तो और जगह वाल्मीकि जी या तुलसीदास जी लिखल बोलो वहीं गति ने सीरियल हो गई बा। जी जी लेकिन पहलवा उन्हें जौर कांड हम लिखले बनी, बाल कांड ना लिख के जौर कांड। जी ई ग्रंथ के छपवावे में लगभग राउर कितना पैसा लाग गई? और ग्रंथ के छपवाओ में बहुत लोग कहे जे पैसा से नहीं छपा तो चली हमने के सहयोग मांगल जाबा कि हमरा लाजे ना जाए, हम कहीं कि इतना मेहनत करके लिखनी या चंदा मांगा के हम हाँ छपवाई। आ हम अपना भाई लो से ना कहीं कि वो कोई लो जे खिलवाड़ कैले बड़े झूठ मुख के हाथ ना पैसा लगा, लेकिन उनका से छिपाई बाकी बतियावत में हमार छोट भाई जान गए अनिल यादव। कहले कि का बात है तनी हमरा से बतलावल ना, तो जब बतलावल गई जे पैसा लगत तो वह लिया के गए गोरखपुर। कहले कि यह ना औरी लिख हम छपवाब। हाँ, और जितना लिखे को होकर लिखा हम छपवाए। कितना ले पैसा लाग गई जी वहाँ के? तो पहले तो 9 इंच लंबा या 6 इंच जी चौड़ा के उनका के दियाइल जी जी आ 700 पेज के अंदाज कइल गई। जी टोटल पेज हाँ, तो 2,11,000 के हिसाब दिले प्रेस वाला प्रेस वाला। लेकिन जब छपाए लगल तो 950 मैंने 1,000 प्रेस हो गए। अथी लेके विषय सूची जो में ना रहे, जी जी गिनती ना रहे, विषय सूची आ फोटो वोटो लेके 1,000 हो गए। तो 3.25 लाख के रुपया हो गए। एमे केहू से रहुआ कोनो प्रकार के सहयोग राशि सहयोग एमे नहीं ले ले, बाकी सोचले बानी कि लोकार्पण एक रोपल बावे 30 जून के सिवान में टाउन थाना में। जी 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 इलेक्शन बीत जाई तो कुछ समझदार बढ़िया लोग के लगे जाके कहल जाए कि भाई तनी सहयोग करी कुछ लोकार्पण में, आ ओकरा के यही किताबवा से अथी स्वागत कल जाई। ये ग्रंथ के कुछ मूल्य भी रखले बानी?
500 मूल बाटे हाँ जी। मूल्य नहीं रखले, सहयोग राशि 501 रुपया। बाकी मान ली कि जेकरा जितना खुशी होके उतना दे हाँ हाँ ओकरा से ऊपर जो खुशी में जितना दे देव सहयोग कर देव, जी बाकी 501 रुपया एक सहयोग राशि रखले बनी। तो यहाँ के बाद व्यास शिरोमणि श्री सुखनंदन यादव जी के जौन ई किताब जौन बाटे ग्रंथ जौन रामायण बाटे श्री सरस रामायण, ये विषय में हमनी के बातचीत कइने सा। 30 जून के एकर लोकार्पण बाटे सिवान में। ई रउआ सबे अभी जगह निश्चित नहीं के भइल, जगह जैसे ही सुनिश्चित होई ओकर कहीं ना कहीं प्रचार प्रसार होई। हम चाहेब कि रउआ सबे ई कहीं ना कहीं ग्रंथ से फायदा जरूर उठाई, ऐसे कि एमे राम जी के कथा बा। हमनी के भोजपुरिया समाज के जौन हमनी के बोली बत कही होला उ भाषा एमे बा। अब हमनी के व्यास जी से यहाँ के जीवन के लेके कुछ बातचीत कइल जाई ताकि रउआ सबे समझ पाई, ऐसे कि यहाँ के हमनी के धरोहर बानी।